श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ
वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं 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 वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं
वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।